जीवा निकी आर हिसाब फीलिंग आयर हिसाब फीलिंग इबार आर ऑलरेडी ट्रेलर तुरी दिबे लागि मानुष कल आर तु सवाल कर दे फीलिंग इबा ह तुड़िबो ट्रेलर तुल दिबा दियो यार फिर आर हद की फीलिंग इबा ह तुड़िबो फीलिंग इबा नाम की यार फिर हद की हन चैनलत माज उड़िबो तो ट्रेलर यान तुलियो रे अनुराग जे आदर किन देहायो जे सुंदर सुंदर कमेंट किन गजो बेशा बेशी गन लागे बेशी खुशी लागे बहुत मेहनत गे हारा बेगुनने एकन नतुन जिनिस गरिबला कोशिश गज्जी कमर एकन मेसेज दिबला कोशिश गज्जी तो आज यार भिडिओ बात मजा अनुराग यान होय दिन दे फीलिंग इबा ह तुड़िबो आर कानले हन चैनल तुड़िबो आर कानले यानर फिसन एकका गरे गुरामी के स्टोरी होय तो आइलैंड रुहेल खान फीलिंग बात मजे मेन कैरेक्टर एक्टर हिसेबा रोल प्ले गज्जी यार फिर डायरेक्टर हिसेबे आसी आर फीलिंग इबा गुंडा एडिट आइ गज्जी यार फिर धरो कालार हो यार फिर आर की हो माने बेशद्दक प्रत्येकखान हाज दास आइ गज्जी जेन के स्टोरी आसे नारार उस्मान भाई जिबा आसे उस्मानेर स्टोरी तो आर जदुन हाज आसे यार फिर वीडियोग्राफार हल्ले आरार जिबानि के आयास खान होयरा आयास आसे इते तो आरो बेगुन फॉर्म बेगुन मिली जुली आसे फीलिंग इबल्ला आरा बेगुन आसे मेहनत गज्जी तो आरकान हतल दि आनल दे ए फीलिंग इबा हताइब हইলে आज जल्ले बुधवार हाइला बृहस्पतिवार फोर शुक्रवार 16 तारीख का शुक्रवार दिन 8টা বাজে आरा जीवानी की रुहेल खान रैपर হইরে কি আছে रुहेल खान रैपर হইরে आरा বেগুনর ইউটিউব চ্যানেল আছে रुहेल खान হইরে ইউটিউব মাঝে যাইরে নাম মাইলান ওরা স্ক্রিনত দেখায় বেগুন যারা সাবস্ক্রাইব দিয়াইবা শুক্রবার দিন 8টা বাজে গুঁড়া ফিলিং চাইবা তো এই ফিলিংত মাঝে হাজগুড়ি মেসেজ হইতে এন্টারটেইনমেন্ট অ্যাকশন মানুষের তুন বোরিং না লাগে বাঙ্গরি আরা এই বলতে আর ফাস্ট ফিলিং এই সাফে যেদূর কোশিশ করি হারে দূর কোশিশ করি সুন্দর করে বললা কোশিশ করছি মনতুন ইনশাআল্লাহ যদি সাপোর্ট পাই মনতুন আর বহুত কিছু করি বললা আজকাল আছে কিন্তু কিবা মাঝে অনর তু ফুল সাপোর্ট দেখা পড়িব আর একান হতলে এই ভিডিও বা প্রত্যেকজন হাসি শেয়ার করে দিবে হারন এই ফিলিং বাতুন কমিউনিটি হারে বেশি কান ডর কান মেসেজ আছে যে মেসেজের জরিয়া বহুত মানুষকলে ফায়দা হাসিল করে পারিব আর মানুষকল তো ফিলিং সাভারন কলে ফিলিং বা হরাই দেন না মানুষের হানার মাঝে ফসা পড়িব মানুষের হানার মা ফসা পড়লে অনরা তো শেয়ার করা পড়িব তো ভিডিও শেয়ার করা আশা করি অনরা বগুন ফিলিং সাবা আইদিস কো 8টা বাজে রুহেল খান র‍্যাপার ইউটিউব চ্যানেলে যাই রে আসসালামু আলাইকুম ঠিক আছে।